यो नया प्रचलन कड़े चला दिया आपां ने। मैं तो पढ़ांगे, इब पढ़े की जाई। नया प्रचलन क्यों था इसमें? तो बूझी थी माँ तै, माँ नाट गई, तो मैं उड़े बात बंद कर दी। बता दी जब मेरे तै ना होवे, तन्ने करणा तो कर ले, नहीं रहण दे बेशक। तो मन्ने क्यों खराब करा है खामखा? मन्ने क्या पढ़ाई के चक्कर में भी मन्ने खराब करी बिना गलती। तैं तो उसका रैपटा पे ही मारण लगी, तेरी इतनी हिम्मत होगी के? किसने मार दिया? एक आंगली भी किसने भिड़ाई है उसका? तैं झूठ ना बोले। हाँ, झूठ ना, वा पायां चलावे है और थम उसके पीछे पीछे चालो। तो कोई बात कोनी बाबू, नाट जा। भाई, किसी बात करण लाग रहा है? चार दिन रह रहे फेर आले, सुन गया मेरी बात? माँ। हाँ बेटी। वो, मन्ने आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल। माँ, मैं न्यू कहूँ थी, अब प्रीति भी कॉलेज में जा है और मेरी भी पढ़ाई ब्याह की वजह तै दम में ही छूट गई थी, तो मैं न्यू सोचूं, मैं भी इस गेल्यां चली जाऊँ कॉलेज में। न्यू है, इसकी बस दो एक साल की पढ़ाई रह रही है, फिर इसका भी ब्याह करना आप ही ने। एकली तो फिर जाया ना जागा, इब तो दोनों कट्ठी चली जावांगी। बेटी, ब्याह पाछे किसी पढ़ाई सै, तन्ने बेरा घर के सांगे को सामरण है। अर मैं तो न्यू कहूँ सूं, इस प्रीति की भी टाल करवा दे, घणी ए पढ़ ली, पाँच सात पढ़्या करै छोरी, अर इसने घर का काम में लगा ले, पूरी उठणी की उठणी हो रही सै, कोई अगला आप पढ़ा लेगा। माँ, देख लो, अगर एक बार थारे बेटा तै कर लियो बात, अगर थमने ठीक लागे तो। न्यू घर का काम की कोई दिक्कत कोनी आण दूँ। थोड़ा बहुत किमे प्रीति कर लेगी, थोड़ा बहुत मैं कर लूंगी, करके चली जाया करांगे और आके कर दिया करांगे। बेटी, देख, या बात तो छोरे तै पूछणी पड़ेगी मन्ने, हैं? मैं उससे बात कर लूंगी, जब वो कहेगा तो बेटी पढ़ लिए ना। बहू बहू स्कूलां में जांदी तन्ने बेरा सै इसी अच्छी लगी। कोई ना माँ, अगर थमने न्यू लाग रहा है सही कोन्या, गलत है यो, तो रहण दियो, फिर थारे बेटा के भी जिक्र ना करियो। और एक बात बता, बहू बोटली तो घर के काम करया करे, बेटी घर के भीतर रह्या करे सै, बाहर बूर जाणा मन्ने अच्छा ना लगता। हाँ, एक काम तन्ने जरूर करणा पड़ेगा, इस प्रीति ने बराबर काम में लगाया कर। ठीक सै, मैं काम सिखा दूंगी, पर वा ए बात है माँ, पढ़ाई ना छुटवाओ इब उसकी, ब्याह पाछे तो अपने आप पे छूटनी है। इब जब तक बेटी बाप के घर में है, इतना मन मर्जी कर लो बस। बेटी, न्यू कहा करे, बेटी ने घर का काम का सारा लखण आणा चाहिए। न्यू कह देंगे, माँ भी सै, भाभी भी सै, हैं? न्यू कहा करे, आंगण की झाड़ू तै लेके न गोबर पाथणा ताईं आणा चाहिए। के बेरा किसा डांगर ढोर आला घर मिल जाए, खेती बाड़ी आला मिल जाए, बेबे, सारे काम करणे पड़ जाया करे सै। या तो सही माँ, पर कोई ना, मैं सिखा दूंगी घर का काम भी, उसकी चिंता ना करो थम, पर पढ़ाई ना छुटवाइयो, थम इसे हो, कदे थारे बेटा का जिक्र कर बैठो इस बात का। ठीक सै तो, इब किमे चाह पाणी भी प्याओगी? इब बना दूँ हूँ। बना ले। किसी समझदार बहू सै देख, न्यू कोनी, ना नणदां गेली खसी ला ले सै आजकल की, अक या यो काम करेगी तो मैं यो करूंगी, अर या ना मैं कर लूंगी माँ, ना मैं कर लूंगी काम। ए मीठा कम गेरिए। भाई, भाभी के सुहाण कोनी के मैं पढ़ूं तो? के बात होगी? वा माँ ने कहवै थी, भाई मेरा भी नाम लिखवा दे। ओ तेरी का, फिर कह दी होगी, के बिजली पड़ गई, चली गई, फिर कह दी तो। भाई, मेरे भी ब्याह की बात करण लागी माँ, उसके चक्कर में। न्यू कह, तू भी भतेरी पढ़ ली, कोन्या पढ़ना आगे। मैं कह दूंगा माँ ने, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोनी, तू अपना पढ़ाई का दिमाग लगाए, ठीक सै? ठीक सै भाई, माँ ने समझा दिए और भाभी ने भी कह दिए। कोई बात नहीं, छोटी छोटी बातां मत पकड़्या कर, भाभी ने कह दिए, चली गई भाभी, कह दी तो, समझ में होगी, उन्ने कह दी होगी। फिर भाई, मेरा बात करना जरूरी है के? तो तू ध्यान दे ना अपनी पढ़ाई पे, तू उन बातां पे ध्यान क्यों दे है? अर चुगली चाटण में मजा आवे है। इसमें चुगली के कर दी? मन्ने तो तेरे ते बताई है। कोई ना, मैं कह दूंगा, तेरी भाभी ने कह दूंगा, माँ ने कह दूंगा, तू पढ़ ले, ठीक सै? ठीक सै भाई। ठरवा के पढ़ा थी, उसका ब्याह था, हो गया, पढ़ ली वा भतेरी। ठीक सै भाई। ठीक सै। टाइम तो चली जा कर, 9:30 बज रहे हैं। इब जाऊंगी भाई। जाऊंगी भाई, बालक उल्टे आण हो रहे कॉलेज में तै। हाँ भाई, बता इबे, ब्याह कर द्यां तेरा? मन्ने के पूछो बाबू, आप कर दो। छोरी देख राखी है के? देख राखी तो कर लो, आपने करनी है बात तो। आगे नहीं। मन्ने सुख हो जाएगा, बहू आ जाएगी तो। हाँ, होए ना काम में, तेरा भी हाथ बटा देगी। हाथ के बटा देगी, मैं तो अपना आराम करूँ, मैंने कर लिया, तेरा सारी जिंदगी करे जाएगी। हाँ, तो वा ए करेगी फिर। बैठ जोगा मेरा है नहीं, इसका भी थोड़ी दाब सी पड़े है। कर ल्यूं तो बात उन तो फिर। कर लो। देखिए, वो छोरी। देख रखी है एक छोरी। ठीक है के? ठीक है। है सांवली सी। सांवली? मेरा बेटा तो गोरा है, बता। जोड़ी तो मिला दे कम से कम। जोड़ी मिल रही है, जोड़ी मिलाएगा बोलूं, रंग का के है? न्यू है, कदे गाल में जानते हो, यो किसा अर वा किसी न्यू लाग गए। रंग दो ही हो हैं, धोला काला। सुथरे तो लागने चाहिए चलते हुए। हाँ, सुथरे लागेंगे। कल छोरा कह दे, माँ मेरा पसंद ना है, मेरे बाबू ने केवल बांध दिया मेरे, जब क्या करेंगे? तेरा छोरा इसा एलएलबी ना है, जज ना लाग रह्या। तो बाबू सुथरा तो सूं। हाँ, सुथरा है, फिर? फिर? खेत का काम करण लाग रहा, कंपनी में लाग रहा, बता, और क्या होगा इस बत्ती? 10-15 हजार मिल रहे हैं, खेत का काम करण लाग रहा। आजकल खेत आल्यां ने कोई नहीं ब्यांहदा। तो ठेका तो आवे बाबू। सुणी? अच्छे रोड पे किल्ले हैं। हाँ, पक्की नौकरी मांगे हैं सब, किल्ल्यां ने कोई ना बूझता। पक्की नौकरी तो मांगे हैं बाबू, पर नौकरी आला ने माफ करूँ हूँ। चाहे 2 महीने के 1.5 करोड़ कमांदा हो, नौकरी ने मान्यता दे हैं हरियाणे में। बाबू, नौकरी ने तो मान्यता देवे है, पर छोरा भी एक सै, किल्ले भी हैं, नौकरी लाग रहा है, बाबू भी गवर्नमेंट जॉब पर था। अर एक चीज की और क्या चाहिए अगले ने, बताओ। अगले छोरे ने मांगे हैं एक सरकारी नौकरी, और नौकरी में भी काम ना चलाते, अफसर होना चाहिए और 5, 7, 10 किल्ले भी होने चाहिए। बता। जब इसा माणस कोई फेटे ना, उसने न्यू जरूर बोल दे, न्यू कह तेरी छोरी खेत में काम कर लेगी। मन्ने थारे ताईं रिश्ता बता दिया ना, तुम दूसरे पूरे हरियाणे क्यों खोद रहे हो? फिर उल्टा भी क्यों रहा है? ढंग की छोरी हो तो बात पक्की कर लेना, तो वैसे टाल मार दी। हाँ, तो ढंग की है, मन्ने देख रखी तो मैं बता दिया, मन्ने अपना घर नहीं बसवाना के। छोरे पे मेरे बदनाम करा, बता क्या कमी है इसमें? कमी की ना बोल रहा मैं, कमी ना है। वे हांडे हैं धक्के खाते, तड़के उठे, ऑफिस में भाजे, फिर आवे, यो कम तै कम चा पानी दे के, जब खेतां में जा है, डांगर यो रखना है, फिर अपना ऑफिस में भी जा, सारे काम करे है। खैर, बात सही। नहीं? ठीक है, तो मैं आगे बात चलाऊं फिर। ठीक है बाबू, चला। जब कहना होता, कह दिए भाई, भाई। ना, कि मेरे सिर पर ठेकरा मत फोड़िए, बता दी। कोनी कहना। ठीक है, तो ठीक सै। ले माँ। कर लो, मैं भी ऑफिस का काम रह रहा है, वो कर लूँ। मैं भी बाहर बैठ के आऊँ थोड़ी यार। के बात, दिन नींद आवै? मैं थोड़ी बार आँख लाग गई। हैं? मैं आँख लाग गई थोड़ी बार, के हो गया फिर? आधा घंटा तो मन्ने हो गया बाहर आया ना, थोड़ी बार आँख लागी बताओ। तो कोई विदेश तै आए हो थाम, आधा घंटा हो गया, बैठ जाओ। तो ड्यूटी पर तो हूँ, विदेश तै क्यों होता? चाय बना दी माँ ने? हाँ, माँ ने तो शिकंजी बना रखी है, बनाऊँ? हे भगवान, सारी बात का उल्टा जवाब। तो सीधी बात कर दी कोनी तू। नू नी उठ के मुंह माथ धो के ना कि बना ले, माँ ने दे दे। बनाऊंगी, उठी हूँ तो सच में नींद आ गई थी मन्ने तो। सच में आ रहा नींद और झूठ मार रही। ये बात करे तू। यो नया प्रचलन कड़े चला दिया अपन। नू तो पढ़ांगे, ये पढ़ेगी जाई। नया प्रचलन क्यों था इसमें? तो बूझी थी माँ तै, माँ नाट गई, तो मैं उड़े बात बंद कर दी। फिर भी कितना ही दिमाग में बात अपना। बस नू ए प्रीति जा है, और मेरी ब्याह की वजह तै पढ़ाई छूट गई थी, तो मैंने बूझ ली। तो इतना बेरा है। ओ, मैं जब नू कह रही, मैंने जब भी इस बारे में बात बंद कर दी थी ना, थारी आण की बाट देखूं, मैंने सोऊं कोनी आराम तै, काम घेर मैं बात करूंगी। हाँ, तो मैं तो नहीं कहूँ, तो माँ की तो उम्र हो रही, तो मेरा काम तो कोनी। मैं नू कह रही थी, जब समझाओ, जब मैं जिद्दी कर रही हूँ, दोबारा जिक्र करे हो इस बात का। जिद्दी नहीं, वो जिद्दी प्रीति कर रही है। अब भाई, आज जानबूझ के करा भाभी ये हरकत, ताकि मैं ना पढ़ूं, मेरा ब्याह हो जा। तो मैंने तो एक ही बार बात करी थी बस, और मन्ने लाग गया कि भाई, के बेरा मैं पढ़ सकूं। जब म्हारे जिक्र करा था, माँ नाट गी तो मैंने जिक्र बंद कर दिया। और रही बात, जब कि थाम माँ ने बूझ लो, माँ तो नू बोली कि प्रीति की पढ़ाई छुटवावांगे बेटा, इसका ब्याह करांगे। तो मैंने तो यही कही थी माँ तै, माँ। ये बात सुन के कही है ना माँ ने। ओहो, फिर मेरी भी तो बात सुनो। मैंने तो माँ तै या और कही, माँ बेशक तो मेरी टाल कर दे, पर प्रीति की पढ़ाई मत छुटवाओ। आगे के बेरा किसा सासरा मिलेगा, कम से कम छोरी पढ़ तो लेगी। चलो कोई बात ना। इसमें तो मन्ने या बात ना लागी कि मैंने प्रीति के खिलाफ कोई बात करी है। ना, कोनी करी। बस तो। कोई बात ना, तेरा पढ़ने की जी में हो तो मन्ने बता। ना जी, मन्ने कोनी पढ़ना, मैं तो अपना घर का धंधा कर लूंगी, टेम पे बतेरा, कोना बस की बात। अपनी नींद भी पूरी कोनी होंदी ना। जब पे तो। रात भी छोटी पड़ जाती, दिन भी। और? कोई नहीं, खड़ी होके मुंह माथ धो के चा चू बना ले, माँ ने दे दे। बनाओ, थोड़ी बार रुक जाओ, एक बार मैंने तो एकदम ता के ठा दी थमने भी। तो पहले बाजा बुजा बजवाना था। किसी बेहुदी बात करे तू। एकदम आके ठा दी, एक कदम आके ठा रहे हैं। मैं नू पहले बाजा बाजा 5 मिनट, फिर आके नू उठो जी। माँ ने कही है क्या तै बात तक पढ़ाई की क्या थी? प्रीति कह थी, माँ क्यों कह थी? तो फिर प्रीति का जे इतना दिमाग कोनी है उसमें, बराबर की हो रही, जब उसका खिलाफ बोलूं थी, तो उड़े ही आ जाए, उड़े ही बात कर ले, भाभी मेरे बारे में उल्टा क्यों बोला है? वो माँ तो डरती कोनी है ना, उड़े भी आ जावां। इसका मतलब थमने नू लाग रहा है, मैंने कही है उसके खिलाफ कोई बात? उसके खिलाफ तो नहीं कही, लेकिन पढ़ाई की तन्ने कही है। अच्छा ठीक सै, ओ जी, बस। वो मन्ने तो पहले छोड़ दी थी। बस, बस। बस तो उठो एक बार प्लीज, दो चाय बनाए माँ ने दो, मेरे खातर ले आओ। उठो है, मेरी तो नींद ना खत्म हो रही। तो सो जा फिर, मैं बना लूँ चा। भला हो जाएगा, आज प्या दे थारे हाथ की। हाँ। नींद उड़ जाएगी। लेफ्ट में उड़ जाए नींद तो। हाँ मनी, जा। ठीक सै। खड़ी हो ले। हाँ, उठो। प्रीति। हाँ भाभी। तेरे तै गुड़ आली चाय बनानी सिखाई थी ना काल, एक बाबू खातर बना दे एक कप चाय, और थोड़ी सी मेरे तै भी चखाइए, देखूं किसी क बनावै तू। मैं ना बनाऊं भाभी, थम बना दो। तू क्यों ना बनावै? मेरे तै ना बने। क्यों, के कारण है? किमे हाथां की दिक्कत हो रही है तेरे? कोई दिक्कत कोनी हो रही, मैं पढ़न लाग रही हूँ। तू रहण दे बस, पढ़ के मन्नै बेरा किसी क न्याल करेगी तू। सारे रिजल्ट भी देखूं तेरे, सारे प्रोजेक्ट चेक करूं, सब किमे देखूं मैं तेरी कॉलेज का। इतनी तो मैं भी पढ़ी लिखी हूँ। जा कर ले काम भाई, ना मन्नै बदनामी दुआ फालतू की, जा। मेरे तै कोनी होता भाभी, एक बार कह दी जद। क्यों ना होता है? कारण के है काम ना होण का? बता दी जब, मेरे तै ना होवे, तन्नै करणा तो कर ले, नहीं रहण दे बेशक। तू मन्नै क्यों खराब करे खामखा? मन्नै के? पढ़ाई के चक्कर में भी मन्नै खराब करी बिना गलती, इब काम के मामले में भी। माँ नू कह तू जानबूझ के ना सिखाती, तू नू चाहवै काल नै मेरी छोरी सासरे तै उल्हाणे ल्यावै। क्यों इसे काम करे बेबे, सीख लिया कर काम। उरै नै दे ल्याए फोन तो और चल। मैं ना करूं, एक बार कह दी, समझ में कोनी आती के तेरे? हौली बोल ले प्रीति, समझ गई? और माँ के कह बात जाके, चल। कह दूंगी मेरी माँ नै, जदे मानेगी तू, इतणे ना माने। हाँ तो मैं भी यही बात कहूँ, कह अपनी माँ तै, मैं भी खुद चाहूँ कि मेरे सिर पर तै बोझ हटे, मेरे पे भी ना सिखाया जाता तेरे तै काम। चल कर बात। मैं अपणे आप कह दूंगी मेरी माँ नै। के कह देगी तू अपणा आप? करणा जाणै है किमे? पाणी का गिलास भी तन्नै सुथरी ढाल ठाणा आवै है? क्यूकर ठाया करै? दिमाग खराब करण की जरूरत ना है। और जिस तरह काम सिखाऊं ना, उस तरह सीख लिया कर चुपचाप। मैं तो ना सीखूं। और के सीखेगी तू? करे के गी फिर, वो बता दे। आग लग रही है, किताब काम कोनी आवै, घर का काम में काम आवैगा। और उड़ै यो करणा पड़ेगा, या जिद्दी ना चालै उड़ै तेरी। वो मेरी टेंशन है, आपकी टेंशन कोनी। अगले घर के करना और के ना करना। तेरी के टेंशन है? दो गाल तन्नै देगी तो चार म्हारे तै सुणावैगी तेरी सासू। टेंशन कित होई तेरी? तेरे तै क्यों सुणावैंगे? तन्नै माँ सुणावै है तेरे घरक्यां नै? मैं तो सीख के आई थी सारा काम, इतना भी उल्हाणा ना आण दिया कदे। तू के करेगी जाके? कोई बात कोनी भाभी, तू तेरे पे ध्यान दे, मेरे पे ध्यान ना देवे। मेरी जिंदगी खराब हो ना तो वो मैं अपणे आप सलट लूंगी। इब्बे तेरे में बालक बुद्धि है, क्यों बाप के घर में है ना, उरै कोई कहणिया ना सुणाणिया। जब लठ लागेंगे ना उठती बैठती के, जब याद आवैगा भाभी ठीक कह्या करती, और उस टाइम कर लियो और काम, सीख लियो और आगे होके। मैं अपणे आप सीख लूंगी, कह दिया जब। आग लगा मेरी ओड़ तै, जाके कुआं में कूद चाहे। कूद जाऊंगी। मतलब कोनी आज जा, चली जा उरै तै। चली जा। बेहूदी। मैं ही बेहूदी हूँ, आके दिमाग खराब करने। बेरा नी माँ कित जा रही है, इसने मेरे सिर के ऊपर छोड़ के जांदी रहवै। माँ, कित जा रही थी? क्यों, के हो गया? अच्छा, तन्नै हांडण तै फुर्सत होवै, जदे बेरा लागै नी के होया अर के ना, उसने मेरे सिर के ऊपर छोड़ जा है। थोड़ी सी बाहर, घर तै बाहर के लिकड़ जा, बिजली पड़ जा सै। बता, तेरी आफत बता के सै? सारी हाण लड़े जाए वा मेरे गेली। क्यों, क्यां तै लड़ी जा सै? वा मन्नै पढ़ण भी कोन्या देती। मैं ऑनलाइन क्लास लगाऊं थी, आके हाथ में फोन खोस लिया, बोली, "कोन्या पढ़णा के, घर का काम कर ले।" मैं कर लूंगी जब मेरा जी करेगा तब। बेटी, देख, माड़ा मोटा काम तो ले करणा ए चाहिए तन्नै। अर फिर करती कोन्या के माँ? वा के तेरा बुरा चाहवै सै, हैं? बुरा ना चाहवै तो अच्छा भी कोन्या चाहती। मतलब? मतलब के हुआ था? उसनै न्यू कोन्या दिखदी, या पढ़ण लाग रही तो क्यों डिस्टर्ब करे? बेटी, देख, थोड़ी बहुत धमका दे तो बड़ी भाभी सै, किमे घाट भी कोनी। धमकाणा धमकाणा कोन्या, वा हाथ भी उठाण लागी। हाथ ठाण लागी तेरे ऊपर? ये तो गलत बात है, उसनै मैं बताऊंगी हाथ क्यूकर ठावै सै। ते देख, तू भी थोड़ी सी टेम, सारा दिन तो पढ़ण में नहीं लगाया करे सै, माड़ा थोड़ा टेम घर का काम में भी लगा ले, ये बात तो ठीक कही सै। झाड़ू तो काढूं हूँ माँ, अर तू चाह की कहवै जब चाह भी बणा के देऊं, जिसी आवै मन्नै उसी। एकली चाह तै काम ना चाले बेटी। अर देख, तै भूंडी ना लागदी, एक लाडो कोडो सै मेरे, हैं? अर रही बात उसकी, उसनै तो मैं इसी दबड़काऊंगी, वा याद रखेगी जो तन्नै धमकावै सै। धमकावै, धमकावै कोन्या, वा मन्नै सारी हाण खदेड़े जावै, उसके बाबत मैं मर जाऊं। ना बेटी, तू किसी बात करे सै, तै क्यों मर जा? उसनै देख लूंगी मैं, क दे रैपटे, दे रैपटे इसे मारूंगी, क सिर लागेगा धरती में। काल की आयोड़ी वा ए मालकिन बन गई आड़ै सब क्यां की, अर उसनै जरूरत के सै तेरे ऊपर हुकम चलाण की? मन्नै कह दे किमे कहणा तो। तू पूछ लिए उसनै के जरूरत है के ना। पूछ पूछ कोनी, मैं उसकी तसल्ली भी घाल दूंगी। देख लिए। छिपकली सी घणी चौधर करे सै, उन्नै नू शर्म कोनी आंदी। छोरी तो कोई दिन की सै, ब्याह त्याह की घाल देंगे, कदे वाणा ठाणा जाके ल्यावांगे तो आवेगी, चिड़िया सी उड़ जाएगी, बेशरम। मन्नै कोनी बेरा माँ, उस तै समझा लिए, मेरे तै आगे तै कुछ ना कहवै वा। ये तो समझा दूंगी, तै बाहर कित कड़ै थी? मैं तो तन्नै बुलाण जाऊं थी, किते ना जाऊं मैं तो। मैं किते कुआं में पड़ूं थी, थोड़ी बार भजन में चली जाऊं सूं, गेल तो पटमेली पड़ जा साड़ै, हैं? मन्नै तो नू लागै सै, तू भी अर वा भी कोई सी भी हलीमी ना करी नाली। ठीक सै माँ, तन्ने तो मेरा ही कसूर दिखणा, तेरी बहू का तो दिखे कोन्या। एक बात भी नहीं ओटदी बेटी तू भी। चल, मर भीतर नै। आ जा फिर। गलियां में कोनी हांड्या करै ओड ओड छोरी। मैं तो किते गली में हांडू नै। हाँ ए महारानी, के बन गई तू? हैं? के हो गया माँ? के हो गया? के ना होया, वो बता। तो चाहवै के सै इस घर में, वो बता दे मन्नै तो आज। ए भगवान, बात तो बताओ, बात के है? सारा काम टेम पे कर दिया कि नहीं? ओहो, के सूधी बणै सै। उस छोरी नै क्यों तू जीण ना दे रही? के चाहवै सै उसतै? अभी चपड़ दे, दादी बनी बैठी। मन्नै प्रीति तै के कह दी पर? हैं? तैं तो उसकै रहपटिया पै ही मारण लगी, तेरी इतनी हिम्मत होगी के? किसनै मार दिया? एक आंगली भी किसनै भिड़ाई है उसकै? तैं झूठ ना बोलै। हाँ, झूठ ना, वा पायां चलावै है अर थम उसकै पीछे पीछे चालो। थोड़ी बहुत तो शर्मा लो। मन्नै इतना, अच्छा, मैं शर्मा लूं? दिन में 70 बार थम मेरे तै या बात कहो हो, अक उसतै घर का काम सिखाया कर, उसतै घर का काम सिखाया कर। अर जै घर के काम की कह दूं, तो थारी बेटी कै छो उठै, कड़िया कै जा जा लाग गवा। तो इसका मतलब तो मार मार के सिखाओगी? किसनै मारा है? मन्नै नू कहूं, मैं उसकै एक आंगली भी ना झूठ ना बोल रहा है। माँ, यो के करण लाग रहे हो? बिना गलती हाथ ठाण लाग रहे हो, जबकि मैं नू कह रही, मन्नै उसकै एक आंगली भी ना भिड़ाई। घणी सूधी ना बण के दिखावै मन्नै, मन्नै बेरा सै तेरा, तन्नै नू लागै सै अक इस छोरी नै धक्के मार के आज काढ दूं। माँ, गलती होगी मेरी तो, आगे तै उसतै कोन कहूं घर के काम की, अर ना थम कहियो मेरे तै अक उसनै किमे काम सिखा। आगे तै गलती कर भी ना दिए, ना पाड़ी करूंगी तेरा चुंडा। अच्छा, रहणा सै ना, औकात सर रह ले, धंधा पीट अर टुकड़े खा। अर एक और फरमाइश करै थी ना तू, स्कूल कॉलेज में कोनी भेजदे तन्नै। माँ। तो उस खुंदक में छोरी कै गेली बहसबाजी करै सै। मन्नै तो उस बात का जिक्र थारे बेटा आगे भी कोन करया, सिर्फ थारे तक करके रहगी। थम नाट गे, उड़ै मैं बंद होगी। वाह, गस्तो खा री सै, अक या छोरी कॉलेज में जा सै अर तैं कोनी भेजी। इसे बात पै तो तू छोरी कै गैल खसिया ला री सै। सही है माँ, इतनी उम्र खाए पीछे भी थमनै आदमी की शक्ल देख के नू ना बेरा लागता अक कौन झूठ बोल रहा है अर कौन सच बोल रहा है। बढ़िया है, पर बेरा तो सारा है। वा पेट तै जामेड़ी रहगी ना माँ, अर मैं पराए घर तै आएड़ी रहगी। मन्नै घणा ज्ञान ना देवै, बतेरा ज्ञान सै मेरे में। अच्छा, अर घर का काम पड़्या सै, दादी बनी उरै फोन देखण आ रही है, तेरे बाप तै बात करै सै, अक तेरी माँ तै करण लाग री सै। कोई ना माँ, घर का काम मैं करूंगी, और काम के है मन्नै? बोला थोबड़े की, चौधरण बणै सै, न्यू कोनी अपणे टुकड़े तोड़ दूं मिला सै उसे। मारूंगी दे के धरती में, जी जागा। और मैं नू कहूं था, तड़के वो आवैंगे रिश्तेदार, बहुड़िया नै कह के साफ सफाई करवा दिए सारी। करवा दूंगी, सारा साफ सफाई भी करवा दूंगी। बहुड़िया के लागै थी, मैं गेली लायक की करवा दूंगी। अली गेली लायक जी, और के? हाँ, भूंडा हाल तो भूंडा ही लागै। हाँ। फिर के कुछ लाणा पाणा सै, किमे जाण पिछाण, किमे पूछी सै, किसे रिश्तेदारी तै किमे करी है? बढ़िया आदमी सै, फौज में लाग रहा, रिटायरमेंट हो लिया, और छोरा एक ए सै, सब क्यां की मौज सै, के दिक्कत सै बता? हाँ, न्यू है ना, गाम में किते अपनी रिश्तेदारी काढ के ना थोड़ी बहुत छानबीन कर लेणी चाहिए, ना तो वा खराब माटी हो जाया करै सै। बिना छानबीन के रिश्ते को देख किरोड़ी का, के वे जाण पिछाण कोनी काढी किसे के लिए, खुद देखो काढे ना, और खराब माटी हो रही सै उनकी। फिर नू तो के बेरा पाटै, भीतर में बड़े तो कुछ जाण आदमी के। न्यू है कि मैं जब पहले वो भी किते छानबीन किसे रिश्तेदार तै बेरा पाड़ ले रहा, किसा गया बीत्या घर सै, तो क्या ना वो फंसे थे बेचारे, हाँ, या तो मारे गए गरीब आदमी। गरीब आदमी बेचारे। हैं? लेकिन मन्नै तो है ना सुबह तो बात करी थी। अच्छा। उसकी बुआ ब्याह राखी उड़ै, उन्होंने कहते भाई आदमी तो है खानदानी। समझा ना, वो घणा वास्ता पड़ा कोनी, बालक ठीक सै, ऐब कोनी। हमने बताओ, ऐबी कबाबी सै कोनी। ऐबियां का तो ढूंढेरा पिट जाया करै सै गाम में। सबनै बेरा हो सै किनका बालक इसा सै अर यो ना ब्याह जा। और ढंग का बालक हो तो उसकी बड़ाई करया करै। या बात तो सही कह है, लेकिन मन्नै तसल्ली घाली दो तीन जगह, और वो के डूबेंगे। एक बात बता, ना फौज तै पिलसण आया है, आज ही उसनै पिलसण मिलेगी, आज नोट ले आया होगा। अरे बस देखणे आओ सैं, दो चार जगह तसल्ली और कर लेंगे। सही कह सै। न्यू कहा करै बोल्या गऊ न्याणे की अर बहू ठिकाणे की। अर वाहे बात हो सै रिश्तेदार, छोरा आळ्यां ना छोरियां के भी ठिकाणे होणे चाहिए। हैं? ठीक बात है। रिश्तेदारां का नू होना कि भाई ले भाई, एक तो पहले आधा बेवड़े घरां में रिश्ते करया करदे, हैं? अपनी पहले पुराणी रिश्तेदारी सै, उसे रिश्तेदारी में तो रिश्तेदारी काढ लिया करदे। अर इब तो तन्नै बेरा सै, कोई और आंगली पाधर कर दे सै, अर मुंह उठा के चाल पड़े सै। चलो कोई बात ना, अपणे अपणे संजोग हो हैं बालकां के, किसे के बस की बात ना होंदी। आज छोरी हो रही सुहासण अपनी, हैं, किमे पढ़नी थी, वा पढ़ ली, अगले पढ़ावेंगे तो उनकी मर्जी है, ना तो अपने निश्चिंत ना एक के गुजारा कर लेंगे अपने। ठीक सै। और वो मैंने कहूँ थी, एक वो उसका नहीं जाया, वो रे फूला का है। हाँ, उनके भी जाके आणा था सच्चे। वो फुल्ले की माँ मरी ना, कई दिन हो गए, दाग पै गए थे, मैं तो जाण ए ना पाई सूं, तू जाके बैठ आया कर दो घड़ी। अरे वो न्यू सोचूं था, शुभ काम करण लाग रहे हैं, थोड़ा बाद में जाए दे, एक बार हाँ ना हो जाए तो। ये तो स्याणा मना के वहम सै। वा डोली आली अर ब्याह आली वा बात सोचां सां ना, तो दोनों चीज उसने बणाई सै। के बेरा, मेरी माँ तो न्यू कह दी, भाई, शुभ काम में काण मुकाण नहीं जाया करै। ये आपां ए बणावां सां सब किमे। वो तो एक का वो राखै सै। ले चा बणा ल्या दूं थोड़ी सी। ना, चा नै तो रहण दे, मैं एक बार तेरे कान्या जा आऊँ अर वो तड़कै आऊंगे, ठीक सै बूझ लेंगे, क्योंकि म्हारा भतीजा तो लेण देण नै सै कोनी। हैं, थोड़ा टेम न्यू सोचूं था लिकड़ जा, लेकिन कोई बात नहीं, तो जो बात होण दे, दिन घड़ी लिख राखी है। खोल सारी कर लिए, ब्योंत नहीं सै म्हारा न्यू का किमे भी। सुख की छोरी है, न्यू है मर्द माणस बोलते अच्छे लाग्या करै, लुगाई बोले तो न्यू जाणै लुगाई की चालै सै। कोई तो लुगाई तो उसकी भी आवैगी, अगले की, तू भी बतला लिए। ठीक सै। न्यू म्हारी छोरी देख ले, के सुथरी है, थारा छोरा बरगी है। अर लेण देण की न्यू हम कसर तो छोड़ां कोनी। अर भाई मुंह पाड़णी काम करां भी कोनी। या तो सही, आजकल करड़ा काम सै दुनिया का, भरा भी कोनी। अर मुंह पाड़णियां का दे दे तो छोरियां की बलिया ताईं ले ले सै। कोई बात नहीं, ठीक सै देखी जाएगी, भाग में होगा वो होगा। मैं जाऊँ एक बार। देखो जी, मौसम खराब हो रहा है, छोरी दिखा दो एक बार, जावां फिर। माए। हाँ भाई। प्रीति नै ले आइए एक बार। आई। हाँ जी। आए भाई। नमस्ते बेटा। नमस्ते बेटा। ये बढ़िया है। हाँ जी, देख। ठीक है, सुथरी है, हाइट भी ठीक सै। हाँ। हाइट 5'4, 5'3 है। हाँ, दोनों की जोड़ी तो ठीक है, मिल लगी बेटा। ये बीए फाइनल चल रहा है जी, अगर कोई मांग जात हो तो भी बता दियो जी, साफ स्पष्ट कहणा है। ना, ना, म्हारी मांग जात कोई नहीं है। हमने कौन सा नौकरी लगवाणी है? हाँ। नहीं जी, फिर भी किमे डिमांड हो भाई, कोई गाड़ी घोड़ा की, कोई पैसा की, ना जी, ना। दहेज की, सामान की, क्योंकि देखो म्हारा जितना भी होता है, बढ़िया खाणा पीणा कर देंगे, इनमें जो सामान हो फर्नीचर का वो दे देंगे। बेटा, जो बेटी दे दे ना, वो सब किमे दे दे है। फिर भी जी। देख लो जी, बात से जो है ना, बात कहीं खड़ी हो जाया करे। ना, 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 निश्चिंत रहो कति। बस जो है जी, स्पष्ट हो जाओ, बढ़िया हो। ना, ना, बता दे, म्हारी कोई डिमांड नहीं। बस तो कोई दिक्कत नहीं। छोरी पसंद आ रही है हमने। घर का काम सारा सिखाए रख्या है जी, रोटी टुक्का देगी घाल, किमे थोड़ा बहुत ना आवे तो माँ बण के नै तुम सिखा दियो। सिलाई सुलाई तो आती होगी बेटा? हाँ। चलो, यो भी आजकल सिलाई बहुत महंगी हो रही है, कम से कम मेरे अपने कर तै लेगी घाट बाध। चलो, थारा डिपार्टमेंट अलग है। ठीक बात है जी। ठीक है। तो देख लो जी, अगर लड़की पसंद हो तो फाइनल करो, अपने किमे हाथ रुपये देणा हो किमे, देख लो। और न्यू सोचो भी घर नै जाके बतावां तो वा बता दो, कोई बात नहीं, जिस तरह ठीक लगे तमने। अपने घर में बोल बतला के जवाब देख लो, अगर बेटा बहू दोनों एक बार बात करना चाहते तो कर लेण दो, दे लो आपने क्यों कर कर लेण दो जी, म्हारे कोई एतराज कोनी। हाँ कि नहीं? बात करनी हो तो बताओ। ना जी, माँ बाबू ने फाइनल कर दिया, फाइनल। ठीक है तो। ठीक है जी। किमे हाँ हम्बा करो तो वाए बात है, किमे रोआ रिंगी करां। बाबा है। हो तो ना, ना। हैं? मेरा और ना जाणा सै तो रोटी सब्जी की तैयारी करां। चौधरी बा आए हुए पक्की कर जाए। हाँ, वो थारी समझ नहीं, ठीक सै तो फिर हम रोटी राटी बणा दियां सां। हर ना जी ना, मौसम देखो खराब हो रहा, बारिश आ जाएगी, देखो, मुश्किल हो जाएगी। हाथ धरण आवां ना, और बालक पसंद आ जाए तो रोटी खा के जाए। सही बात है जी। ये तो दिखा दियो जी। और कैसे चल बेटा, कर रोटियां की तैयारी। झूठा मुंह कर। ले जैसे ना। नो जी, पढ़ाई में होशियार सै, आगे पढ़ाओ तो वैसे ही पढ़ा लीजिए। हाँ, आपकी मर्जी है, पढ़ाना चाहो तो कोई देख लियो। अरे चौधरी, निश्चिंत रहिए, तेरे तो पति लाड लड़ाऊंगी, घर तो उसने कति याद नहीं आओगा। दिलवा दे बेटा। जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। हम तो न्यू चाहवां सां, अब बेटी मौज में रहवे, इब काल म्हारे भी बहू आ रही सै, हाथां पर राखां सां, पीहर भी ना जांदी, अर मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरी बेटी भी न्यू मौज में रहे। चौधरी, म्हारा माणसां का तो हूँ तोड़ा। चलो ले। एक ये है जाएगी। कोई ना जी, सारी तसल्ली कर रखी है हमने भी, सुबह ने सारी बता रखी है आपके बारे में। फौजी साहब बहुत बढ़िया आदमी है। और न्यू लगा, कोई मान कोनी, कोई तान कोनी, फिर भी म्हारा बूझने का फर्ज सै कल ना, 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 क्या दी एक दूसरे के धन तै घर भरया करें, वो तो अपनी कमाई है तो होगा जो कुछ होगा। ठीक सै, ठीक बात है। ताम बतलाओ, मैं तैयारी करवाऊँ सूं। भाभी, देख ले, तू नू कहवै थी, तेरा रिश्ता कोन्या होवै। एक भी रुपये की डिमांड कोनी अगला की। कितना बढ़िया परिवार मिल गया। तेरा तो खून बळता होगा मन्ने देख के। ना बेबे, मेरा क्यों खून बळेगा? खून तो ब्याह पाछे बळेगा, तो तेरी सासू उलाहने देगी। घर तो बढ़िया है, पर अगला ने भी बहू की जरूरत है, उड़े महारानी कोनी चाहिए। और बहू का फर्ज यो होया करे, घर का काम टाइम पे करे, सुथरा काम करे, वो अपने बस का है नहीं। वो मेरी टेंशन है, मैं तन्ने पहले भी कही थी। हाँ, तो कोई बात ना, फिर मैं क्यों टेंशन लूंगी? जब तेरी टेंशन है तो मैं तो एकदम निश्चिंत हो रही हूँ, बिल्कुल फ्री माइंड। मेरे को फ्री माइंड रहे भाभी। सुन, तन्ने परदे तेरी सासू आगे न्यू आबर दी, अक हाँ मन्ने तो सिलाई भी आवे है। परदे तेरी माँ ने इतना बड़ी मेर ली है, अक सारे घर का काम आवे है, आंदा तन्ने कुछ नहीं। फिर? फिर के हो गया? इब सीख लूंगी मैं माँ कन तै, तेरे धोरे तै तो इब भी ना सीखूं। कोई बात ना, बढ़िया बात है, तू सीख ले बस, चाहे तू माँ पे सीख और चाहे मेरे पे सीख। मैं नू नहीं कहती कि मैं इतना क्लास दूंगी। ना, तू तो घणी मास्टरनी बने है। काम क्यों, तन्ने काम ज्यादा आवे है। हाँ, वो तो आवे है, घर तै सीख के आ रही हूँ, तो उसमें तो कोई बुराई वाली बात कोनी है जी। हाँ, सारा काम सीख के आई थी, माँ ने तो तेरे ते कुछ सिखाया कोनी। बता दे कौन सा दिन सिखाया? मैं तो ब्याही आई, उसे दिन माँ की रसोई, सारा काम छुड़वा दिया था मन्ने तो। सही कहे भाभी, माँ ने तेरे ते कुछ कोनी सिखाया, तन्ने माँ ते सिखाया है। ए बेबे, मन्ने तो किसे ते कुछ ना सिखाया। अर तेरे आगे हाथ जोड़ के कहूँ, ए, जाके माँ ते किमे ना कहिए, क्यों मैं तेरे ते कोई मतलब कोनी राख रही, ना मैं तेरे ते बात कर रही। जा। मैं तो चली जाऊंगी। हाँ। इबे तो बेरा पटेगा सासरे गई कित है, इबे तो नाम नाम सुण्या है। एक बात बता चाचा, आजकल दिखदा कोनी, के बात है? अरे तन्ने बेरा है भाई, छोरी का ब्याह ऊपर तै आ रहा है, कै दिन रह गए इब, हैं? या तो जिम्मेवारी का काम है, देखियो तो। जिम्मेवारी मेरी एकले की कोनी, बरात आवे ना उस दिन सारा दिन प्रेस में रहिए। ये तो हाँ, एक बात हो रही है। हाँ, एक दिन की छुट्टी मार लिए भाई। बिल्कुल। सुन गया? और काम संभालना है, न्यू कहा, छोरी मेरी एकले की कोनी, सारा गाम राम की छोरी होया करे। ठीक सै ना? अरे, फोन किसका आ गया? चौधरी साहब का फोन है, तो कट गया, एक बार फिर आ गया। हेलो, राम राम चौधरी साहब। हेलो, राम राम जी, राम राम। हाँ जी, किस ढाल याद करया, बताओ। बस एक बात करनी थी आप तै। हाँ जी, बताओ साहब। बात इसी है, छोरा भी रिझ गया। के बात जी? छोरा न्यू कह रहा है, गाड़ी का कर रहे थे तो मतलब गाड़ी सबने दोस्तां ने मिल रही है, मन्ने भी मिल जा तो ठीक रहे, ना तो दोस्त मेरे पे ताने मारेंगे। साहब, यह बात तो हमने पहले खोली थी आपसे। अब जी आपने बेरा है, हमने तो कुछ चाहिए नहीं, है ना? देखो, आप आगे कही भी थी। के कही थी जी साहब, आपने जो ने कहोड़ी सारा पानी फेर दिया। हमने तो देखो, सुनो मेरी बात, पहले सारा इतना खर्चा कर रहे हैं अपनी तरफ से, म्हारा ब्योंत तो इतना था, पहले बता दी थारे ताईं। जब हमने भी तो नाटे थे ना, लेकिन छोरा इब न्यू बताओ ना, एक बालक है, और इब उसकी या जिद पड़ रहा और या पूरी नहीं करी हमने, फिर जिंदगी भर जूते खाने पड़ेंगे। के करां? या तो छोरे ना आपके ना आप पे मनाओगे, उसमें हम के करां, न्यू बताओ। यो तो छोरा का तो बहाना ही कर रहे हो, फिर आपने लालच खुद ने हो रहा है। ऐसा है जी, हमने तो गाड़ी में चालना नहीं, ना हमने चलानी आती। छोरा थारी छोरी चालेंगे। इब जिद पड़ रहा तो इब म्हारी भी मुश्किल हो रही है, फंस रहे हैं बीच में, के करां हम? साहब, या बात अच्छी तो है कोनी, देखो, और आपकी मर्जी। देखो जी, थूक बिलांदे बहुत देर हो गई है। आपने गाड़ी देनी है तो बात करो, ना तो और किते रिश्ता देख लियो अपनी छोरी का। या तो साहब, मैं के बताऊं, बस यो तो जी काढ़ दिया म्हारा आपने। फाइनल बता दो आप। फाइनल जी, मैं ना गाड़ी दे सको तो फोन काट दो। ना साहब, मैं एक बार छोरे तै बात तो कर लूं एक बार। हाँ, जो भी करनी है बता दियो हमने। ठीक है। किमे कहे हैं, किमे पाऊं। कुलदीप। आओ बाबू। भाई, के बताऊं, समझ में ना आंदी बात। किमे बात होगी, वो बताओ, और के बताओ था बाबू? वो चौधरी का फोन आया था इब। के कहा था? न्यू कहा, हमारा छोरा ने गाड़ी चाहिए। गाड़ी चाहिए? हाँ। हमने तो पहले बता दी थी, गाड़ी कड़े तै आवैगी। गाड़ी? के करूँ भाई, मैं मान ला एकला मैं के करूँ, मैं छोरे तै बात करूँगा तो हाँ बात बनेगी तो। बाबू किसी बावली बात करे, मेरे तै के बात करेगा? मैं गाड़ी ले रहा हूँ। अरे साहब नाट जाओ, गाड़ी कड़े है जी? हमने सगाई पै हाथ जोड़ लिए थे, कोनी म्हारे पै गाड़ी गुड्डी। पहले कह दी थी, बे बता दो किमे डिमांड हो तो। जिब तो वो न्यू कहते, हमने तो सुखी छोरी छोरी चाहिए सै, म्हारे तो धन का कोई आगड़ा ही कोन्या। उनका पहरना ओढ़ना कोन दिखा था? वा माँ एक हाथ में घड़ी अर एक में कड़ा अर वे पहले ही इसे लागे थे मन्ने तो। तो घर में इतना धन सै, तो औरां के आगे भूख क्यों जिनका घणा धन हो ना, वे घणे भूख खिंडाया करें माँ। जिनका ना होवे तो सबर कर लिया करें। तो कोई बात कोनी बाबू, नाट जा। भाई, किसी बात करण लाग रहा है, चार दिन रह रहे फेर आले, सुन गया मेरी बात? और लोग के कहेंगे? लोगां की परवाह करे, के बेचेगा न्यू बता दे। गाड़ी किमे 10-20 रुपया की तो आंदी कोनी, और शर्म तो उनकी उतरगी नपुत्या की, भूखे भिखारी आ गया आड़ै। के हो गया माँ? बेटी, खेमा ना होया, तू क्यों आ गई? के बात होगी? बात तो बता दो। किम्मे कोन बेबे, वो गाड़ी की कह हैं छोरे आले। गाड़ी की? पहले तो उनकी कोई डिमांड ही कोन थी, एकदम तै गाड़ी की डिमांड कित तै आगी भाई? न्यू तो टेंशन ना ले, जा काम कर ले, छोड़ दूं। न्यू कह, थारी छोरी, म्हारा छोरा ही घूमेगा गाड़ी में, और कौन घूमेगा? हमने जरूरत कोनी, छोरा मानता कोनी बोले। आज गाड़ी की कह सै, तड़के और सूत छकवाना होगा जिब वो हेलीकॉप्टर मांग लेंगे, फिर करता होंगे, इसे आदमी का ना भरया करे सै। तू जा काम कर ले। ठीक है भाई। इसका आगे तुम जिक्र करो खामखा ने। तेरी माँ ने कर दिया, मैं तो को बताऊं ना भाई। मैं तो कहूँ बाबू नाट जा, हो रहा रिश्ता, मार काटा इसे आदमी का। ठीक है भाई, ठीक। हाँ, अपने पीहर तक भी पहुंचा दी होगी खुशखबरी। तू पागल हो रही है के? कौन सी खुशखबरी? इब तो खुश होगी भाभी, मेरी खुशियां नजर लगा के। देख प्रीति, मन्ने ना तेरे ते मतलब था, ना तेरे इस रिश्ते ते मतलब था। जबकि रिश्ता है जब तो मैं राजी हो री थी खूब, अक चलो बढ़िया परिवार मिल गया। मेरे तो खुद का टेंशन हो गया इतनी बड़ी बात सुन के, और तू नू कहे मैं राजी हो रही हूँ। दिखा ही है भाभी, तू कितनी खुश थी और कितना इब तन्ने दुख है। के बात? कौन सा मन्ने हलवा बना के खा लिया है? तो तन्ने कसर भी कोना छोड़ी। ये मन्ने के कर दिया? गर्गी, कदे मेरी बात होती ना तेरे सासरे आलां तै, उनका कोई नंबर ना, कोई कांटेक्ट ना, मेरे ऊपर क्यों दोष मंडन लाग रही है तू? तेरे ऊपर के दोष मंड दिया? जो मैंने देख्या है और कानां सुण्या वही बताया है। देख प्रीति, मैं तो यही कहूंगी, हाँ, बेइज्जती वाली बात तो है या, बहुत बड़ी बेइज्जती है इसमें, लेकिन मैं तो यही कहूंगी, तन्ने खुश होना चाहिए, भगवान का शुक्रिया अदा करना चाहिए कि आज तो उनने गाड़ी मांगी है, ब्याह बाद मान लेवे, और किमे मांग के खड़े हो जाएंगे, कित तै पुगावेंगे तेरे भाई भाभी? तू तो यही चाहवै ना भाभी, तेरी जो मन की चाहत थी वा पूरी होगी। ठीक सै प्रीति, कोई बात ना, तू भी अपनी जगह सही है, समझ सकूँ मैं तेरे ऊपर इब के बीत रही है, तेरी कोई गलती कोन्या इसमें, पर मैं यही बात कहूँ कि मेरा इसमें कोई हाथ कोन्या, मेरा खुद का दुख है इस बात का, और खुद का भी टेंशन हो रही है, बाकी तेरी समझ। नू टेंशन लिया तो के होगा, किमे न किमे समाधान तो लिकड़ेगा। और इतने भी बुरे कोन्या कदे थारे मन में नू आ रही हो, अक आज गाड़ी मांग ली तो आगे बेरा नी के मांगेंगे। इब तो उन्ने नू बेरा अक मजबूरी है इनकी, देनी पड़ेगी इनने गाड़ी, ज्यां तै मुंह खोल्या उनने। अच्छी बात है कि जब पहले बता दी सारी चीज, तो मैं तो कुछ ना है। भाई, बैठे बैठे के काम चल रहा बेटा? के करूं बाबू? के करूंगे बेटा? ब्याह तो करना है। भड़क दे दी भाई उन्ने तो। ब्याह तो करना है बेटा, वो तो जलील होए लिए हैं, लेकिन लोग अपन के कहेंगे? न्यू कह देंगे, इस छोरे में किमे कमी होगी, सारे रिश्तेदार आवैंगे, सारे और आवैंगे, के के सुणाई जावैंगे अपन। तो बाबू, इलाज के है? वे खड़े 5-10-12 लाख रुपए कड़े तै आवैंगे? अपन तो औकात तै फालतू भी घणा ए कर रख्या था, हैं, उनका भोभा में धरण खातर। बेटा। भरदा कोनी माँ आजकल लोगां का। भाई। बाबू, मैं तो हाथ जोड़ूं, देख, इसे लोभी आदमी को फायदा उनका, टाल है मेरी ओड़ तै तो। अरे, किला बेच देंगे। हम भी तो सां। परवीन। ये थे के? हाँ बेटा, आ जा, राम राम, खुश रहो मेरा बेटा। ले मौसा, ये 7 लाख रुपये हैं और 7 लाख रुपये प्रिया के अकाउंट में ट्रांसफर कर दिए। यो के कर दिया भाई? तम क्यों दुख पाए? दुख के पाणा था मौसी, यो के म्हारा घर कोन्या, हमने म्हारी बाहण ब्याह रखी है, ठीक है? वो तो ठीक। इसके दुख में ना आवांगे तो और किसके दुख में आवांगे? वो तो ठीक सै परवीन, लेकिन खामखा कर्जा वाली बात होगी ना, फायदा क्या है? तो काल और किमे मांगेंगे, कड़े तै ल्याके देंगे? मन्ने कौन सी बाहर ठा के दिए हैं, ठीक है? और आगे मांगेंगे, आगे भी उनकी इच्छा पूरी करांगे, जब हमारा ब्योंत होगा तो, ठीक है? इब तो छोरी ने बारणे आगे तो ठाओ, सारी रिश्तेदारी इकट्ठी हो रही है। बेटा, ये इतना बड़ा एहसान हम क्यूकर तारांगे? मौसी। एहसान वाली कौन सी बात है इसमें? तन्ने तो 1 मिनट में पराया कर दिया मैं। प्रिया, बेटा, तन्ने आज मेरी इज्जत राख दी। बाबू, मैं करती भी के, और तो किसी ने दिख्या कोनी कोई सहारा लगाणिया, तो मैं सोची इसे के धोरै फोन करूँ। या तो मैंने परवीन कन फोन कर दिया, फिर इसने हाँ कर दी फोन कर दिए तो। अर गाड़ी एक परसों कढ़वाई थी हमने नई, पर मैंने न्यू सोची कदे इस पर भी वो बात ठा दे जाए, तो 7 लाख रुपये तो घर में पड़े थे और 7 लाख रुपये इसके खाते में है। अलावा गाड़ी ये ल्याओ, जुणसी मांगे हैं, और रुपये की जरूरत पड़ेगी तो और गेर दूंगा मैं। बेटा, न्यू है, एक बेटी है, तेरे भी हम तार देंगे, कोई दिक्कत ना है। मौसा, किसी बात करे है, बता, हमने म्हारी बाहण ती दिया ए के था इसा? न्यू सोच लेंगे अक हमने म्हारी बाहण ती गाड़ी दे दी। बात रिश्तेदार पैसे आली कोनी, पैसे तो हम बिठा लेंदा है भाई, तै कर्जा भी हो जावां, लेकिन उनका लोभ की बात थी। काल नै और की मांग खड़े होंगे, कड़े ती पुगावांगे? किम्मे लोभ भी कोन्या, इब उन्नै न्यू बेरा है अक आपां मजबूर हाँ, अर मजबूरी में उनकी मांग माननी पड़ेगी, आगे कोई मांग ना करें वे। अर फिर परवीन ने इतनी बड़ी बात कह दी, यो भी ठीक ए कह है, ब्याह में के लिया था माँ थामने? किम्मे भी ना लिया, और तो फर्नीचर भी ना लेके आई, तो सोचेगा मेरे तो दे दी। ब्याज थोड़ी लागे है, न्यू बाहर तो ठा राखी है। भाभी, मन्ने माफ कर दे, मैंने सारी बात सुन ली। और मैं तेरे बारे में बेरा नी के के सोचा करती, और सच्ची बताऊं ना, तो आज मैं फांसी खा जाती। बावली, फांसी क्यों खा जाती? वो तो चल हो गया रुपया का जुगाड़, जब ना हुंदा तो भी मरना कौन सा राह है? कोई समाधान थोड़ी है। घर परिवार है तेरा, माँ बाप, तेरे भाई भाभी सब तेरे साथ हैं। भाभी, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे गेल बहुत अत्याचार करया। कोई बात ना, तू ये बात ना करे, समझ गई? और अगर तू न्यू सोचे मैं तेरा माफ करूँ, तो इब एक हफ्ता है तेरे ब्याह ने, एक हफ्ते में सारे घर का काम सीख ले, ताकि हमने कोई उलाहना ना मिले। हफ्ता भी कोनी रह रहा भाभी, लेकिन तू जो बताओगी ना, मैं सारा सीख लूंगी। बस तो आ जा, बैठ तू, मैं चाय बनाऊँ। अरे रिश्तेदार। बैठ जा भाई। के आज घणी टेंशन ना लिया करो। इसे इसे रिश्तेदार तो भगवान सब ने देवे। हाँ, मेरे बेटे ने काम आवे, वो रिश्तेदार हो। मेरे बेटे ने शेर वर्गा काम कर दिया। गाले तो हम सां मौसी, जो हमने इतनी बढ़िया रिश्तेदारी मिल रही है। आज तक तू की भी आवाज ना गई हमारे कान प्रिया की तरफ से, अक या दुखी है, अक सुखी है। बेटा, किसे ने अपने बालक भूंडे लागे से, प्रिया हमने म्हारी जान ते प्यारी लागे से। अर इसा मौका प्रिया भी ना देंदी, अक हमने उसने किमे कहना पड़े। बाज बाज सारा काम करण लाग रही।